जयराम साहब। जयराम, जयराम। अच्छा, बैठो, बैठो। नमस्ते साहब। नमस्कार, नमस्कार। पेपर म एड देख के आ रहेंव। अच्छा, अच्छा। मोला मस्त दुबली पतली न मोटी, अच्छा से चाहिए मोका टनाटन माल। अरे, क्या बात कर रहे हो? यहाँ नौकरी देते हैं हम लोग, किसकी बात कर रहे हो तुम? पेपर म एड दे रहा, ओकरे बर आया हूँ मैं। देख लो पेपर का। अच्छा। हाँ। अरे, तो पेपर में तो मैं लल्लू राम को बोला था विज्ञापन देने के लिए। हाँ। naukri.com। हाँ। हमारे यहाँ सभी प्रकार की नौकरी दिया जाता है करके। हाँ। अब पेपर में पता नहीं दिया है कि नहीं दिया है वो। खोल के देखा ना साहब, पेपर। अरे यार, अरे, ये लल्लू राम का काम तो एकदम लल्लू ही रहता है। इसको बोला गया था कुछ और, और किया है कुछ और। मैं बोला था इसको naukri.com छपवाने के लिए, अब ये छपवा दिया है chhokri.com। अरे, मेरा तो पूरा ऑफिस बंद करवा के रखेगा लगे। लल्लू राम का काम ना एकदम लल्लू ही रहता है। ये लल्लू राम भी ना क्या क्या छपवा देता है, मेरा तो ऑफिस बंद करवा के ही रहेगा। भैया, मैं आपसे ना क्षमा चाह रहा हूँ, ये ना कुछ गड़बड़ हो गया है। हमारे यहाँ नौकरी दिया जाता है, उसी का ये कार्यालय है। अभी लल्लू राम जो है ना, उल्टा सीधा सब काम करके रख दिया है, तो मैं आपसे क्षमा चाह रहा हूँ। अब चलिए। अरे, लल्लू राम ना पूरा कोई काम का नहीं है, लल्लू के लल्लू ही रहेगा। कइसे सूना सूना दिखथे बोलत हंव। हाँ, अभी तो का है ना, लॉकडाउन चलत रहिस हे, तो पूरा ऑफिस मन तो सब बंद रहिस हे। अरे, लॉकडाउन के बाद ये ऑफिस चालू होय हे, लेकिन अभी भी मंदी चलत हे भाई। अब धीरे धीरे अब धंधा पानी ह बढ़ही, लेकिन अभी तो इसने चलत हे भाई, जो भी है। तो मैं एक सलाह देथंव यार विनय भाई तोला। हाँ, बता ना। कि ऑफिस में कुछ ऐसे अच्छा सा लड़की रख जो अच्छा ब्यूटी सुंदर रहे। अच्छा, तो ओकर से का होही? ओकर से तोला ये फायदा होही कि आदमी आए लगही और तोर ये धंधा आगे बढ़ही। और जौन हर 300 फीस लेथस ना, हाँ। ओला ते 500 बढ़ा दे। अरे। नहीं, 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 कोई अंतर नहीं पड़े, तब भी आदमी ज्यादा आए लगही, एकर कारण आए लगही, आओ बता दूं तुम्हें, आए की वजह, लड़की दुनिया में आगे हे, हर क्षेत्र में, और लड़की के ऑफिस में बैठे ले आदमी कम से कम लड़की लाए बर एकर कारण बोलत हंव तोला, जो दिखता है वो बिकता है। हाँ, ठीक है, लड़की मन हर क्षेत्र में आगे हे। दुनिया में विकास में लड़की के ही हाथ रथे। हाँ। तो आगे बढ़बे ना, तो लड़की के 90% हाथ रथे, तभे ते आगे बढ़बे। अच्छा। आज के युग ह कहा था उसने। बात हाँ। सही कहा था। और युग को देखते देखा तो ये काम ला कर। हाँ। नहीं, तो सलाह तो ठीक है लगत हे मोला। अब ऐसने करे ल पड़ही, एको हाँ। ना असिस्टेंट रखे ला पड़ही। हाँ। चल, ठीक। एला ते बहुत जल्द कर। हाँ, जल्दी आदमी बनना है, जल्दी ऑफिस ला आगे बढ़ाना है, तो ये काम ला देर करबे मत कर। ठीक है ना? हाँ, ठीक। हाँ, बिल्कुल ध्यान से सुन ले मोर बात ला, ध्यान में रखबे दिमाग में अपन। हाँ, तो विनय भाई, मैं निकलत हंव, मोर काम बहुत चलत हे, मैं बहुत व्यस्त हंव। अच्छा, अच्छा। ठीक है? चल ले, ठीक है। हाँ, ध्यान में रखबे बात में लेकिन मोर। हाँ, ठीक। ठीक, हाँ। दवाई लेबे का जी? चल, अब इसनेच करे ला पड़ही, कुछ ना, अब असिस्टेंट रखे ला पड़ही लगत हे, तभे मोर ऑफिस आगे बढ़ही। बहुत दिन से नौकरी का तलाश था, चलो आज नौकरी देखी। Let's go. हाँ, बैठिए। नमस्ते सर। हाँ, बोलिए, क्या चाहिए? सर, काम की तलाश में आया हूँ। अच्छा, अच्छा। तो कोई भी काम मिल जाए सर। अच्छा, ठीक है, कितना सैलरी लोगे? सर, जितनी सैलरी मिल जाए। मैं पढ़ा लिखा हूँ, बस मेरे को जॉब चाहिए, जितनी भी सैलरी मिल जाए, कोई भी काम हो, मैं कर लूँगा। अच्छा, अच्छा, ठीक है, देखता हूँ तुम्हारे लिए कुछ होगा तो। कर लोगे ना? कोई भी काम सर। अच्छा, अच्छा, ठीक, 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 ठीक। कंप्यूटर चलाना भी जानता हूँ। अच्छा, ठीक, कंप्यूटर किए हो? पढ़ाई किया हूँ सर। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक है, आपको ना काम मिल जाएगा, बस आपको करना कुछ नहीं है, बस मैं बता रहा हूँ आपको, आपके लिए तो बहुत अच्छा फर्स्ट क्लास नौकरी है मेरे पास। जी सर। क्या है कि बहुत पढ़े लिखे जो बेरोजगार है ना, जैसन कबे तैसन दवाई है। हाँ, तुम्हारे लिए ना एक बहुत अच्छा मेरे पास एक ऑफर है रेलवे का। तो रेलवे का नौकरी कर लोगे ना? जी सर, बिल्कुल कर लूँगा। अच्छा, तुम सैलरी कितना तक के ले सकते हो? सर, 20-25 हजार तक मिल जाता तो सरकारी में। ठीक, ठीक। आप तो 20-25 हजार बोल रहे हैं, उधर जो है रेलवे जो है ना, 50 हजार देने को तैयार है, कर सकते हो ना? बिल्कुल सर। अच्छा, ठीक, ठीक। तो रेलवे का जो है ना, लाइट टूटा हुआ है, तो आपको जो है ना, रेलवे के सामने उनको टॉर्च लेकर के चलना है। रेलवे का नौकरी है ना, कर लोगे ना? नहीं सर, नहीं, ये नहीं कर पाऊंगा। इसके बजाय कुछ और हो तो बताइए, सैलरी थोड़ा कम हो तो भी चल जाए। अच्छा, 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 ठीक है, देखता हूँ तुम्हारे लिए अब। अच्छा, जो समुद्र में जहाज चलती है, उसमें तुम्हारे लिए बहुत अच्छा है, वो कर लोगे? बताइए थोड़ा सा। पुराना है, अंग्रेज जमाना का है वो। अब क्या है, चलते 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 ना, समुद्र है, बहुत बड़ा समुद्र है। अब चलते चलते उसमें रुक जाता है अचानक, तो उसमें आपको ना उतर कर धक्का लगाना है। नहीं, नहीं, नहीं सर, ये क्या, जाओ। ठीक है सर, जाओ, बताइए। ठीक, ठीक, जरूर, जरूर। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। बैठो। हाँ सर। बताओ। बस वही नौकरी वोकरी के तलाश में आए हँव सर। हाँ, ठीक, ठीक। कौन से नौकरी के लिए? अब कुछू भी मिल जाए सर, पोछा झाड़ू कुछू कर लूँ, जेन करवाबे तेन कर लूँ, अड़हत आदमी। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। कै झन लइका बच्चा हे तोर? अरे, अभी तो बिहाव नहीं होय, कैसे बात करथा तुम साहब? अभी जवान आदमी होय, अभी बिहाव नहीं होय, लइका के बात करथा। अच्छा, ठीक, ठीक। अभी बिहाव हुआ नहीं हो? नहीं, नहीं, एकदम कुंवारा हूँ। अच्छा, अच्छा। हाँ। काम कर। कैसे काम करूँ? पहली तैं कम दिमाग के ना कोनो भोकरी टूरी ले छेंक, ओका अपन मया के जाल म फंसा। अउ ओकर तैं शॉपिंग करा, मॉल म घुमा, सिनेमा देखा, ओकर साथ गाना गा, है ना? अउ वो तो मया के जाल म फंस जाही, तहाँ ओकर से तैं बिहाव कर लेबे जी। तो कर ली मोटम बिहाव। मैं तो जिहाँ जाथंव देखे ला, खाली काय नौकरी करथे, तब वही कहना नहीं देवय। पहली तो नौकरी ल पूछथे, बाद में छोकरी ल दिखाथे। हाँ, तभे तो कहत हूँ, पहली तैं हा कम दिमाग के ल छेंकबे भाई। हाँ। नहीं तो फिर बहुत भारी पड़ जाही। ठीक है। तो तैं पहली छोकरी छेंक। पहली छोकरी छेंकंव, हाँ। फिर नौकरी पा। हाँ, काबर के कहे जाथस कि छोकरी आही त नौकरी मिल जही। अभी तक तैं का करत हस? नौकरी खोजत हस। खोजत हूँ, खोज खोज के परेशान हो गया हूँ, आधा चुल्ली पाकत हे तैसे लगत हे। नहीं मिलत। ये का कहिथे जानथस? का हे कि छोकरी रही, तहाँ नौकरी ह अपने आप आ जाथे। ऐसे? हाँ। तो पहली छोकरी ढूंढे ल पड़ही। हाँ। फिर तहाँ नौकरी पक्का है। हाँ। तैं दे देबे ना नौकरी। हाँ, बिल्कुल, ओकर बाद तैं हम आबे ना, देबे तहाँ। ठीक है, तो फिर त कुछू भी नौकरी चल जही मोला, जेन करवा लेबे, पोछा झाड़ू, अउ कुछू करवाना ही, टेबल उबल साफ मैं करे बर तैयार हूँ साहब। मैं शरम नहीं करंव, जे करी शरम, ओखर टूरीच करम। हाँ, हाँ। जेन करम शरम करी, तेन तो कमाई नहीं सके। हाँ। है ना? तो पहली मैं छोकरी फिर कर लेथंव। हाँ। फिर ओखर बाद तोर लंग आहूँ। हाँ, हाँ। जैसे जैसे बोले ना, गाना, सिनेमा, सब घुमाहूँ। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। है ना? फिर तोर लंग आहूँ तो नौकरी पक्का है। हाँ, अब ये सब करबे ना, त देखबे, तोर मया म कइसे नहीं फंसी। ठीक है, ऐसे भी स्मार्ट हवा है। हाँ, अरे, एकदम हीरो। हाँ, हीरो। त ठीक है, चलत हूँ मैं, हाँ? हाँ, ठीक, अउ नौकरी बर तैं याद रखे, भुलावे झन मोर चेहरा ला तैं। हाँ, हाँ, नहीं, मोला तो ये अच्छी तरह अच्छा से मैं लिख भी लेता हूँ तोर नाम ला। हाँ, हाँ, हाँ। जा साहब। ठीक, ठीक। हाँ। गोरिया रे। हाय, बइहा बन जाथे।